अच्छा करो ना। रमू बागड़ी तू हिते ए बंदा साहब ए बंदा सुनो छा थियो हो देखो आले वदो ॿुधाए किलो थी हुजे असल में के विसरियो है के छा चवण हुजे जल्द कर ॿुधाए तू मसालो आ छा रमू जल्द कर रमू बैटरी चार्ज कर सोच किलो ना हुजे के हूं चवे कोन पियो पे निभागा तवा पाथा दी के वदा के हम खाएंगे खट्टे के धक्को देगे ॿुधा वाह जो कम करे हुजे असल गाल छा हुजे के मुझी गाड़ी ढरी थी हुजे के हूं हल्ला पियो बचो हे के हूं के चवे के बादल के हूं के चवे के अरे निभागा ॿुधाए के बादल के हमको खड़ा के हुजे बट निभागा ॿुधाए कलाक लॻाई दे जा छा ॻाल्हि आहे के चुपचाप को खड़ा के किरो ना हुजे निभागे वासा कीअं पाता दी के हूं बादल अरे वट वे निभागा हे बि खड़ो हे बि घर वञी पको करे पाल खा जा बादल जी तो हूं कूद के गेला करके खड़ी पे उड़े के वञ तूं वञ हारी रंगू रंगड़ी तुझे मरती हो जाएगी तेरे बड़े तरह पते रमू तू खेरता है रमू तू खेरता है अरे निभागा कुछ ॿुधाईंदे या न ॿुधाईंदे अचे वठो अंब खणो अंब खा पाल करे खाए जाए ॿुधाए छा ॻाल्हि आहे ईअं कोन ॿुधाईंदे ॿुधाए तुंहिंजी जे बैटरी लो थी आहे त ॿुधाए जल्द कर छा ॻाल्हि आहे खेरता है छा कूंज खे खणी वियो अलाए केरु पी सागड़ डाला जो हाँ बादल गिरो ना हो जाएगे के गाल बुदेगे एक टुक्कल लखबे के किरो ना हो जाएगे के बादल गाल बुदे को कूंज जो बुझेगे बादल के एकड़ी गाल क्या के कूंज के गला के खड़ी पे हो देखो के भज भज हाँ के सही हो जाए आओ भला पे मेरे गुई मुंबल मुंबल कूंज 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 मैं बागड़ी बोली में कौन एक कूंज हुजे कबर कोन हुजे ई कड़ो जे अगेन छो अरे ॿियो केरु हुजे हिन खे थोरी खणी वेंदो हुजे मां काके वञी चवां थो मूंखे डुकी मजनू खे ॿुधाईंदो हुजे ठीकु आहे सही आहे साईं हा हिते कूंज हुजे या खबर कोन हुजे हिन खे अलाए कर खणो में हुजे इहा ॻाल्हि वञी मां मजनू खे ॿुधायां पोइ हिन जे मगज में धूड़ विझंदो हा वे हा
मजनू मैं तो खबर हो जाए ये छोकरी कौन हो जाए ना उनके लेकर अगवा कर हो जाए उनसे पोया बादल भी हो जाए मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसो पियो अचां ऐं हुनखे मारे छॾियो हुजे बादल खे धक पिया हणनि मां हुतो ॾिठो मां चयो तूं वरी जुलम थी वियो हुजे मां मजनू यार खे ॿुधायां तूं बि बादल जो यार आहीं यार ऐं जल्दी कर देर न कर होॾे वञ ख़बर कोन्हे बादल ऐं कून जो अलाए छा असरु हूंदो यार हा वे यार हा मां हलां पोइ मां ॾिसां हुनजी छा पोज़ीशन हुजे तूं बि अचु